कतेक सुग्घर बात कहत हो ना मोर भाई। अरे गुरुर ब्रह्मा हे, गुरुर विष्णु हे मोर भाई, अउ बिना गुरु के ये जीवन के उद्धार अरे नहीं हो सके मोर भाई। अरे भाई सुनत हस गा? अरे भाई, अरे कहाँ चल दे जी? हाँ ते पगला, वाह, ले देखे, ए मोर संग म जागत होही कहत रहे हों। ए भकला सोच के बुता करत हे। हैं, सुग्घर अकन ले भक्ति भजन सुनात हों, अब ए उंघावत हे। ले देखे, तेखरे सेती सियान मन केहे गा, इसने असन आदमी मन बर, हैं, ए लात के भूत हा बात मानी माने। रहा ले रे, अभी तोर मजा चघात हों। काय गिरिस गा, दल ले बाजिस गा, काय गिरिस गा? चुप! कहीं नहीं गिरे, मैं ह तोला मारत हों। ते मोला मारे हस? त? ते मोला काबर मारथस जी? काबर नहीं मार दूं? नहीं, काबर मारथस बताबे? ये बता रे भकला। हाँ। मैं तो सुग्घर अकन ले भक्ति भजन सुनात हों मोर भाई। हाँ। कहीं गलत काम करत हों का? नहीं। त फेर तैं सोए के बुता काबर करत हस जी? भैया। हाँ। आज हमन ला घर ले निकले के दिन होगे? पूरा 9 दिन होगे मोर भाई। पूरा 9 दिन होगे भैया। हाँ। दूज के दिन ले निकले हन। हाँ। ए गाँव, ओ गाँव जा जाके प्रोग्राम करत हन। हाँ। रोज के उसनिंदा जगह में मोर आँखी कान मुंदा गे रहिस भैया। हाँ, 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 हाँ। हाँ, तेखर सुन ना मोर भाई। हाँ। ये सब बात ला छोड़ मोर भाई। हाँ भैया। अउ जेन काम करे रहन तेला करबो मोर भाई। हाँ भैया। अरे सुनत हस गा? हाँ। अरे मोर से जोन भी बन पड़िस मोर भाई टूटे पुटे। हाँ। मैं सुनाय के प्रयास करेंव मोर भाई। हाँ भैया। अब इहाँ बैठे जतेक गंगा हे मोर भाई। हाँ? इहाँ बैठे जतेक गंगा हे मोर भाई। जतेक बैठे ततेक गंगा हे भैया। हाँ मोर भाई। भैया, भैया। हाँ जी। यहू डहर वाले मन गंगा हे गोय। हाँ। भैया, भैया। हाँ। अउ यहू डहर वाले मन गंगा हे गोय। अरे उहू डहर के गंगा हे मोर भाई। भैया, भैया। हाँ। अउ यहू डहर वाले मन गंगा हे गोय। अरे उहू डहर के गंगा हे मोर भाई। भैया। हाँ जी। गंगा मन के मेछा होथे ना? अरे कहाँ के भकला, ए वइसन गंगा नो हे रे लेड़गा। त? ये चार समाज रूपी गंगा हे मोर भाई। ए समाज रूपी गंगा हे भैया। हाँ मोर भाई। अच्छा। जेन हा तोर मुँह ला जोहत हे मोर भाई। आय? तोर मुँह ला जोहत हे गा। ए मन मोर मुँह जोहे बर बैठे हे भैया। हाँ मोर भाई। त जोहा दव। अरे जोहा दे जी। जोहू जी। भैया। हाँ जी। ए मन कुछु नहीं कहत हे। हाँ। तिही जोहा, मैं चले। ए! अब देखो तब जात के बूता। अरे जेन काम करे बर आहत तेन ल त कर रे। अरे पूछत तो हो जी, जोहू का कहिके, हूँ करे ना भूं, त जबरदस्ती जोहा दव। अरे जबरदस्ती म काम नहीं बने मोर भाई। अरे तैं प्रयास करके देख जी, ए मन मुँह जोहे बर बैठे मोर भाई। आखिरी बार पूछत हों, हाँ। अगर जोहबो कहि दिही त जोहाहूँ, हाँ। नहीं त अपन निकले घर। काबर कि 25,000 रुपया आ गे हे जेब में। 25,000 रुपया आ गे हे जेब में का? चल, सोच बे अपन काम ला कर। जोहू जी! ये दादा रे, हाँ कहि दिस। ये दाई, हाँ कहि दिस। भैया, जोहा देव। अरे, जोहा दे मोर भाई। अच्छा, जोहू आय। चलो, रेडी। चलो, जोहो। ये रे, कहाँ के भकला नहीं तो? मैं तो इसने मुँह ल जोहाय ल केहे हों। त कइसन वाले कहे रहे जी? हत रे भकला, मैं तो तोला गीत गोविंद अउ भजन कीर्तन सुनाय कहत रहे हों भाई। हत तो लेड़गा, हाँ। उही पहिली नहीं बताय रहिते, ए दाई मन हा, अरे ए मन तो बबा ए रे। ए दाई दीदी भाई बहिनी मन, सुघर अकन ले मोर मुँह ले गीत गोविंद भजन सुनबो कहत हे कहिके। हाँ मोर भाई। सुन ना भैया, हाँ। मैं सुनाय बर तो सुनाहूँ, हाँ। लेकिन ओकर ले पहिली अपन इष्ट देव ला याद कर लेतेन कहत रहे हों भैया। कतेक सुग्घर बात कहत हस मोर भाई। हे, सुन ना भैया, हाँ। मैं थोड़ा धार्मिक टाइप के आदमी हूँ। ऐसे ना? मोर पूजा पाठ करे के तरीका थोड़ा अलग हे। ऐसे भाई? मैं तोला जैसे जैसे बोलत जाहूँ वैसे वैसे करत जाबे। फिर का करना हे तेला बता जी। सबले पहिली दोनों आँखी ल मूंद ले। ले मूंद डरेंव मोर भाई। मूंद डरे मोर भैया। हाँ जी। भैया। हाँ। ओ डोकरी दाई दिखत का कुरकुरे खावत तेहा? आँखी ल मुंदवा लेस रे भकला, तो कहाँ ल दिखही? मैं ट्राई देखत रहों, देखत थोरी हे कहिके। वाह। ते खा, ते खा दाई, ते खा। भैया। हाँ। दोनों आँखी ल मूंद डरे। मूंद डरेंव मोर भाई। अब दोनों हाथ ला जोड़ ले। जोड़ डरेंव मोर भाई। जोड़ डरे। हाँ जी। अब एक गोड़ ला उठा ले। उठा डरे भैया। अब दोनों गोड़ ला उठा, दोनों गोड़ ला उठा। जल्दी उठा। नियम जैसन नहीं होय तैसन करे ल कहिथस रे। दोनों गोड़ ला उठा दूँ, खड़े कोन मेर रहूँ तेला बता। चल दूर, शक्ति नहीं है, भक्ति नहीं करना चाहिए। वाह, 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 वाह। जब हम पूजा पाठ करथन ना, हाँ। हमर दोनों आँखी मुंदाए रथे। अच्छा। दोनों हाथ जोड़ाए रथे। ऐसे? एक गोड़ ला कोन कहे? हाँ। दोनों गोड़ ऊपर डहार। ऐसे? गोड़ के बात छोड़ दे। हाँ। ए मुंडी तलक ऊपर डहार। अच्छा। हाँ। माने तोर सब चीज हा अधर रहिथे मोर भाई। हाँ। ऐसे का? हाँ। अरे सुनत हस मोर भाई। हाँ भैया। अरे मैं तो करके नहीं दिखा पाएंव मोर भाई। हाँ, हाँ। अब मैं चाहत हूँ मोर भाई, हाँ। आज तिही करके दिखा दे जी। करके दिखा भांची हो। हाँ, तुमन तो बर्रा ल पिटवाएच बर मरत हो। बात का होय रहिस हे? हाँ, सबले पहिली बात होय रहिस मोर भाई, आँखी ला मुंदे के जी। मुंद डरेंव भैया। अब बात होय रहिस मोर भाई, हाथ जोड़े के जी। जोड़ डरेंव भैया। अब बात होय रहिस मोर भाई, एक गोड़ ला उठाए के गा। उठा डरेंव भैया। अब बात होय रहिस मोर भाई, दोनों गोड़ ला उठाए के जी। ए दाई। अरे काला सोचत हस जी? ए दाई। ले, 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 करके दिखा। देखो, देखो, देखो। भकला, कोन इसने देवी देवता डहन गोड़ ला करके पूजा पाठ करत होही रे? चल दूर, कोनो करे चाहे मत करे, शर्त के मुताबिक मोर दोनों आँखी मुंदाए रहिस। मुंदाए रहिस भाई। दोनों हाथ जोड़ाए रहिस। रहिस गा। दोनों गोड़ ऊपर डहर रहिस। रहिस भाई। ए मुंडी तलक रहिस। रहिस, रहिस। पीठ के बात थोरी करे रहेंव। ओहो, अइसन बात हे मोर भाई। हाँ। अरे भाई सुनत हस गा। हाँ भैया। मैं तो तोला निचट निर्बुद्धि होही कहत रहेंव मोर भाई। हाँ। लेकिन तैं सिद्ध कर देस, तैं मोरेच भाई अस जी। ओतना दिन ले डाउट रहिस का जी? वाह जी, सुग्घर अकन ले बड़ाई करत हों मोर भाई। हाँ। अरे भाई सुनत हस गा। हाँ भैया। तैं तो मार मीठ मीठ गोठियात हस मोर भाई। हाँ। लगे हाथ दू चार बात अउ गोठिया दे कहत रहेंव गा। मैं ज्यादा नहीं बोलों। काबर जी? अरे मोर रिहर्सल के टाइम हो गे ना यार। का चीज के रिहर्सल करत हस भाई? पंडवानी सिखत हों। अइसे? हाँ। ले तो मोर भाई, हाँ। गजब दिन होगे मोर भाई। अरे पंडवानी ला सुना दे जी। हत रे रोगहा। होशियारी मारे बर पंडवानी सिखत हों किथे तब सुना किथे। एला कइसे भुलवा रो रे? हाँ, हाँ, ए भैया। हाँ? अभी नहीं सुना सकों। काबर जी? हुकारू देवइया नहीं हे ना जी। ले देखे, त मोला संग में काबर धर के आए होबे जी? धर के लेगो मुरकेटो रोगहा ला। वाह। अपने हुकारू दूहूँ किथे। काला सुनाओं रे? हाँ, टीवी वाले सुना देथन। ए भैया। हाँ? ए, मोर इहाँ ल देत गा। हाँ, तमूरा ला तमूरा, का? तमूरा। ले भाई। भैया, अच्छा जोरदार हुकारू देबे ना? अरे, तैं ओकर संसो फिकर झन कर मोर भाई। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ये वीणा बजावत है गुण गावे भैया। मोर बीच सभा म आबे गा, मोर भाई। मोर बीच सभा म आबे गा, मोर भाई। अगर लाज बचा देबो गा, मोर भाई। मोर बीच सभा दरबार में गा, मोर भाई। मोर अगर लाज बचा देबो गा, मोर भाई। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। तो सुनत हस कका? हाँ। ये वो समय के बात हे। कोन समय के बात हे? दुर्योधन के बीच भरे सभा दरबार रहय। अच्छा जी। एक तरफ कौरव मन बइठे रहय। वाह, वाह। दूसरा तरफ पांडव मन बइठे रहय। अच्छा। दुर्योधन मार गुस्सा के मारे अपन जगह में खड़ा होथे अउ चिल्ला के किथे, का किथे? कक्का! कक्का! मोला चिच्ची लागत हे। तो मार गारी खवाना हे। गलती हो गे, अइसन नहीं कहा भैया। त फेर? भैया, हाँ। आज हमन ला घर ले निकले के दिन हो गे? पूरा 9 दिन हो गे मोर भाई। पूरा 9 दिन हो गे भैया। हाँ। लगातार ए गाँव वो गाँव जा जा के प्रोग्राम करत हन। हाँ। रोज के उसनिंदा जगह वो प्रोग्राम करे के मारे मोर आँखी कान मुंदाए परत हे। अउ मुँह डाले आए बाए बोली भाखा निकलत हे भैया। वो तो दिखत हे मोर भाई। भैया, हाँ। मैं कहत रहेंव, हाँ। सुग्घर कर ले भौजी ल बलातेस, चाय बनातिस, दोनों भाई बांट के। अरे पी लेतेन का। अरे भाई सुनत हस गा। हाँ भैया। ये बता मोर भाई, हाँ। बड़े कोन हे जी? तैं। अउ छोटे कोन हे मोर भाई? मैं। त अपन भौजी ल कोन बुलाही जी? तैं। तैं। मैं, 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 मैं। चल बुला तोर भौजी ला। हाँ भैया, हाँ। ए रमशीला भौजी वो। हट! कोन इसने अपन भौजी के नाम लेके चिल्लात होही रे? ओह, सॉरी, माय मिस्टेक। चल अब बुला तोर भौजी ला। ये भौजी वो। माईलोगन मुड़मारत हव, वो हत्ती फेंक दे रहिस, बाँच गे त बाँच गे, अउ बबा के नाक में खुसर जतेंव त। कस रे भकला, तैं एला जानथस रे? वो, मैं मोर भौजी होय के फोटो खींचत रहेंव। वाह, मैं का जानंव? बिना चिन पहचान के छेड़बे त मार गारी नइ खाबे रे। अंधरा नहीं तो चिन पहचान नहीं हे किथस। हाँ। त जान बनान पहचान। वाह, नहीं तो कमे डर्रात हों रे। अरे जा ना यार, मैं तो हूँ। कहा? पहलवान। वाह रे मोर पहलवान, आज देख दे रहे हों सारी पहलवानगिरी ला तो। आज कौन सा दिन हे? आज का हे, मंगलवार हे। मंगलवार के हम माईलोगन मन के गोड़ के छइहां नहीं खुंदन। ऐसे? हाँ। भले ओकर गोड़ में ऐसे खुंदा जाओं का? गोड़ के बात अलग हे ना मौसी। ए भैया। का रे? तोर बिहाव हो गे हे। हाँ। मोर बिहाव नहीं होय हे। हाँ। टूरी बने दिखत हे। त रे? बात चला लेबे। बात चला लेबे का? तैं चुप रहिबे तब तो गोठियाओं रे। हाँ, ले, ले, ले। भैया। फेर का हो गे रे? दूर से बात करना, दूर से। काबर रे? तोला कुरा ससुर मानही। तोला कुरा ससुर मानही। आती ही गोठिया। ले, ले, गोठिया, गोठिया, गोठिया। हिम्मत नहीं हे बात करे के, बीच बीच में भांजी मारत। ले, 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 ले। आवो बाई, सुनथस? आई, मोला केहे भैया। भैया किदिस रे, भैया किदिस रे, भैया। चुप। भैया मोला नहीं कहा, तोला कहात रे। मोला नहीं किहिस, तोला किहिस। तिही त गोठिया बर भेजे रे मोला रे। मोर सन तो बोलबे नहीं करत गा, तोरे सन बोलत हे, तुही ल किहिस। त चुप का नहीं रहत रे। अब बिल्कुल चुप, है ना? ना आगे से चू, ना पीछे से पू, चुप रहना तू। ए ले। बिल्कुल चुप। कस वो, मैं तोले ये पूछथंव, तैं ह अबला नारी के जात होथस, अउ हमर असन मरद ऊपर हाथ उठाथस, ये बात ह तोला शोभा नइ देवय बाई। आहा हा, मैं हा एक महीना होगे पुरुष ऊपर हाथ उठावों त तोला दिख गे। मोर छेड़ी त तो नहीं दिखिस हे। ये मारे। ए टूरी मोला रोगहा किथे मौसी। ए टूरी मोला बठवा किथे फूफू। मैं का करी के का करी डारेंव दाई। सरी फदीतल करा डरे हे, अउ कोलिहा पिला से नरियात हे। मैं का करी दीदी? अउ नीत का हे? बिल्कुल चुप रहा। अउ देख रे भाई, मोर कहे के मतलब अउ पूछे के मतलब तो अइसे रिहिस रे भाई, तैं सरी मंगनी मंगना डाहर ले कहाँ ले आथस, अउ कहाँ जाथस, अउ काकर घर के बहू बेटी अस, अइसे कहिके तोला पूछथंव वो। मोला के भैया? हाँ। मैं इही गांव के सरपंच के बेटी हरों। हाँ भाई। ए दे सुघर कले पानी भरे बर जात हों। हाँ। तैं रोगहा, बठवा, बिलवा मोला छेड़त रहिसे। ए भैया। का रे? ओ टूरी समझा दे, बार बार बठवा झन बोलही। मैं तोला नहीं कहत हों बिलई। छेड़े त नहीं कहूँ बठवा। काय करे हों मैं तोला? छेड़े हस। मैं तोला छेड़े हों? ता? मैं तोला छेड़े हों? ता? आ महूँ छेड़ ले। मार गारी खाना हे तोला। हो ना, मैं बिगड़त काम ला बनाए बर तुले हों, ए मार गारी खवाही। ए, तैं नहीं बना सकस। ता? तैं बर बिहाव वाले आदमी आस। बिगड़त नहीं रहत रे। त तिही काला बनाहूँ किथस? बात ला बिगड़ात हे तेला, मार गारी खाबे का? सॉरी भैया, गलती हो गई, मैं अलग समझ गे रहेंव बात। अलग समझ गे रहे। गलती कर डरे, माफी मांगे ल छोड़ दे, ही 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 करत। चल माफी मांग। माफी मांगों गा? हाँ। दाई हो। ए बाबा चला देख डर हो गो। दाई हो, दाई हो, दाई हो। सोचबे माफी मांगथस, दुनी मांगत। अरे यार, दाई मन अच्छा, अच्छा दरी बैठ के ना सकेलत रहे हों। अइसन बात हे मोर भाई। हाँ, हाँ। ले माफी मांग ले मोर भाई। दाई हो, हाँ। मोला माफी दू, ए टूरा लेग के माटी दू। मतलब बड़े भैया ला आज मरवाना थे का? दोनों भाई ल माफी दू। ये दे, ये दे, अइसे बात हे बनथे मोर भाई। हाँ। देख रे भाई, जेन भी भूल चूक होना रिहिस ते अनजाने में हो गे रे भाई। अउ तैं जेन काम करे बर रहत तेला सुग्घर अकन ले कर रे भाई। अउ हमन तो अपन झन दोनों भाई अपन काम ला करते झन, कइसे जी? हाँ बहिनी। वाह, आ राखी बांध देथों। भैया, भैया। ले चल ठीक हे, तैं अपन काम ला सुग्घर अकन ले कर रे भाई। सावन कस चुहत रहिथे। टपाटप, टपाटप। पानी कस पसीना मोरो गा। सावन कस चुहत रहिथे, पानी कस पसीना मोरो गा, कमाई म जांगर थक गे, जरे जिंदगानी। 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 आंधरा नहीं ताव, ते कहाँ बीच में झपा गेस। के धरे, दुनबे धरे हूँ तोला रे। पूरा मुँह ल जुठार दिस रोगहा। वाह। दातुन मुखारी करे कर बस आथे। ए भैया। का रे? ओ टुरी कति चल दिस गा? ले देखे। अरे हाँ रे। बरोड़ा कस आइस, अब बरोड़ के चल दिस। चल दिस भाई। सुन ना भैया। हाँ। ओ टुरी ज्यादा दूर हे नहीं गे होही। हाँ, नहीं गे होही। चल पिछलग्गा जाबो। चल, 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 चल। हमर छत्तीसगढ़ ला सुघर बनाबो, हमर छत्तीसगढ़ ला सुघर बनाबो, ये बनाबो, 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 ये बनाबो, बनाबो, बनाबो। हमर छत्तीसगढ़ ला सुघर बनाबो, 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 हमर छत्तीसगढ़ ला सुघर बनाबो।